मुंहिंजा चवंदा आहिनि त इश्क ऐं मुश्क लिकण सां बि न आहिनि लिकंदा ऐं हक़ीक़तनि में जंहिंसां दिलि लॻे ऐं जंहिंसां प्यार थिए ऐं उहो उन ई दिलि लॻी ऐं प्यार खां अणवाक़ुफ़ रहे त इहो बि वॾो हादिसो आहे। अहिड़े ई उनवान सां ख़त लिखियो आहे जंहिंमें हिकु अनोखी यादि आहे। दिलि जूं ॻाल्हियूं आहिनि, उहे दिलि जूं ॻाल्हियूं, उहे यादगिरियुनि जा अनोखा अहसास। थरपारकर जे ॻोठ हेमारी खां असांजे दिलरुबा दोस्त ऐं ख़ूबसूरत शाइर ऐं मिठड़े आवाज़ जे मालिक ऐं बहितरीन कंपेयर मोहम्मद यूसुफ चना। मोहम्मद यूसुफ चना पंहिंजे महबूब खे लफ़्ज़नि जूं भेटाऊं ॾींदे ऐं कुझु मयारूं हिन रीति लिखे थो। तए मुंहिंजा बेवफ़ा महबूब तोखे कहिड़ी ख़बर त तुंहिंजे विछड़ी वञण खां पोइ मां केॾो रुनो आहियां। तुंहिंजे जुदा थी वञण वारे ॾींहं खां वठी अॼु ॾींहं ताईं मूं कीअं ॾींहं कटिया आहिनि ऐं कीअं रातियूं गुज़ारियूं आहिनि तंहिंजी तोखे कहिड़ी ख़बर। बेवफ़ा जॾहिं सारो लोक दुनिया खां बेख़बर थी सुम्ही निंडूं कंदो आहे, मां तॾहिं तुंहिंजे हिजर में जागी तुंहिंजे पार ॾे सार जा कबूतर उॾाईंदो आहियां। सितारनि खे शाहिद बणाई चंड खे चवंदो आहियां त ए चंड तूं गवाह रहिजां। मां तुंहिंजी चांडाण हेठि वेही पंहिंजे पिरीं जी यादि में केतिरियूं रातियूं अकेलाई जी चादर ओढे सुॾकंदे लुछंदे ऐं वेही कटियूं आहिनि। ऐं ईअं ई बसि चंड खे गवाह बणाईंदे न ॼाण त केतिरा सूरनि जा सिज उभरी लथा हूंदा, केतिरियूं बाखूं राति जो सीनो चीरे फुटी निकितियूं हूंदियूं। मुंहिंजे सिसकनि जो आवाज़ ॿुधी पिर फुटी जो वणनि जे लामनि ते वेही ॿोलियूं कंदड़ उन पखियुनि बि ॿुधी रोई ॾिनो हो। मुंहिंजे हिन हीणे हाल ते चंड तारनि सां गॾु आसमान जे अखियुनि मां बि अहसान जे ॻोड़नि जो मींहुं वठो हो। ए काश मुंहिंजी उन बेवसी जे आलम खे मुंहिंजे हिन नंढड़े मासूम दिलि अंदरि हलचल मचाईंदड़ उन जबल जहिड़े वॾे दर्द खे तूं ॾिसी महसूसु करी सघीं हा। मुंहिंजे अखियुनि मां वही गलनि जे ॻोठ मथां किरंदड़ ॻोड़नि जे पाणी खे पंहिंजी हिनाई हथनि सां उगी सघीं हा। मुंहिंजे सीने में फथकंदड़ दर्द खे को करार ॾेई सघीं हा। पंहिंजी छाती मुंहिंजे सीने ते रखी मुंहिंजे दर्द जी शिदत खे घटाए सघीं हा। पर न न तूं ईअं कीअं करीं हा ऐं छो करीं हा। तो त पंहिंजूं वाटूं अलॻि करे वरितियूं हुयूं। तूं मोहबत जा फसल भेले बेवफ़ाई जा ॿिज छटे चुको हुएं। तूं पंहिंजे दिलि जी धरती मथां फुटल मुंहिंजे प्यार जे गुलाब खे पंहिंजे हथनि सां पटे मरोड़े कंहिं ॿिए जी चाहत राबेल पोखे छॾिया हुआ। मूंसां कयल हर हिकु वाइदे जो गलो दॿाए कंहिं ॿिए जे ख़्वाबनि खे जनम ॾेई उनजे ख़्यालनि जे ॿारनि खे पंहिंजे दिलि जे हिंदोरे में लोॾण लॻो हुएं। मुंहिंजा सभु प्यार तूं कंहिं विसरी वियल ॻाल्हि जियां विसारे वेठो हुएं। मुंहिंजी चाहत खे गुज़री वियल वक़्तु सम्झी भुलाए छॾियो हुई। बरवसनि जा भूंगा भञी तो भोर करे छॾिया हुआ। तूं एतबार जा सभई लीका लताड़े चुको हुएं बेवफ़ा। हा बेवफ़ा तूं एॾो संगदिल ऐं कुठोर दिलि बणिजी वेंदे इहो मूंखे इल्मु न हो। मूंसां कयल हर हिकु वचन तो विसारे छॾियो। तेरा एक वायदा था हर वायदे के पीछे, तेरा एक वायदा था हर वायदे के पीछे, मिलेगा तू मुझे हर गली हर दरवाजे के पीछे। पर बेवफ़ा तोखां हर हिकु वाइदो विसरी वियो। सभु कसम कोल कूड़ा थी विया जेके तो मूंसां कया हुआ। बेवफ़ा तोखे पंहिंजी मंज़िल मिली वई। तो त वञी सेजूं माणियूं तुंहिंजा हथड़ा हिना जे रंगनि सां रंगिया। कल जेके तोखे ॾिठे कोन थे वणिया अॼु तुंहिंजे ॿाहुनि जा हार बणिजी वे। सभु वक़्त जा फेर आहिनि। कॾहिं तुंहिंजे चपनि जूं सभु चुमियूं मुंहिंजे गलनि जी डायरी मथां सजदियूं हुयूं। अॼु तुंहिंजे चपनि खे ॿिए कंहिंजे गलनि जे गलनि खे चुमंदे ॾिसां थो। बेवफ़ा मूं कॾहिं इहो सोचियो बि न हो जो वक़्त सां गॾु गॾु तूं बि मटिजी वेंदे। बदिलजी वञण कम त मौसमनि जो आहे सोचींदो हुअसि, पर अॼु तूं बि मौसम जियां मटिजी वे बेवफ़ा। छिनी मूंखे धार करे वे, मुंहिंजो मंज़िलूं मूंखां जुदा करे वे, मूंखे अकेलाइनि जे ऋण में रोले वे जिते मां अॼु बि तुंहिंजे सारनि खे गल लाइ भटकंदो रहां थो। मुंहिंजा सभु ख़्वाब विखरी विया
मुंहिंजे हसरतनि खे सूली ते लटकाए छॾई, मुंहिंजे ख़्वाहिशनि जो गलो दॿाए, मुंहिंजे आस जी मयत खे मुंहिंजे ई मन जे क़ब्रस्तान में दफ़नाए छॾई। तूं विसारे हलियो वे, वरी सार बि कान लधी अथई त मां ज़िंदा बि आहियां या न। अला अला मूंसां केॾो न कुलूर करे वे तूं, मूंखे जीअरे मारे वे। हा बेवफ़ा मूंखे जीअरे मारे वे। कलम ऐं काग़ज़ मूं तुंहिंजे हवाले कयो, मिले वक़्तु त मोट ॾिजां। आऊं तुंहिंजो विछड़ियल तना यूसुफ कंहिं रोलाक मुसाफ़िर जो राही।